जै डुग्गर, जै डोगरा, जै मां डोगरी। दोस्तो, अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं तुं'दे समक्ष अपनी लिखी दी डोगरी कविता लेइयै। उम्मीद करङ तुसें गी शैल लग्गग। शैल लग्गग, लाइक, कमैंट, शेयर जरूर करेओ ते कन्नै कन्नै गै अपने निक्के भ्राऽ दा हौसला बी जरूर बधाएओ। ते लैओ सुनो डोगरी कविता। कदें बी बगैर पैसें दे गड्डी उप्पर निं चढ़ेओ। कदें बी बगैर पैसें दे गड्डी उप्पर निं चढ़ेओ। चलदे रस्ते कदें बी कुसै दी कुड़ी गी निं छेड़ेओ। चलदे रस्ते कदें बी कुसै दी कुड़ी गी निं छेड़ेओ। मावां भैनां तुं'दे घर बी जरूर होनियां न मित्तरो। कदें बी कुसै दी धी भैन उप्पर बुरी नजर निं रक्खेओ। कदें बी कुसै दी धी भैन उप्पर बुरी नजर निं रक्खेओ। दिलै कन्नै करो इज्जत तुस अपनी धियें ते भैनें दी। दिलै कन्नै करो तुस इज्जत अपनी धियें ते भैनें दी। किरी जा अगर भैन दे सिरै उप्परा चादर, हत्थै बिच देई ओड़ेओ। कदें बी बगैर पैसें दे गड्डी उप्पर निं चढ़ेओ। कदें बी बगैर पैसें दे गड्डी उप्पर निं चढ़ेओ। रस्तै चलदे कुसै दी धी भैन गी निं छेड़ेओ। रस्तै चलदे कदें बी कुसै दी धी भैन गी निं छेड़ेओ। उम्मीद करङ तुसें गी डोगरी कविता शैल लग्गी होग। जै डुग्गर, जै डोगरा, जै मां डोगरी।